स्थापयामि पूजयामि। ओम अग्निर्मूर्धा दिवककुत्पतपृथिव्या अयम् अपागुं रेतागुं जन्वतीम् अधिदेवता प्रत्यदेवता सहिताम् अंगारग्रहम् अस्मिन् कलशे आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम उद्बुद्ध्य स्वाग्नप्रत्यारुक्येन मिष्टापूर्ते सकुंजे धामयञ्च पुनः कृण्वद्गुस्त्वा पितनैवानमन्वातागुं तैतन्तमेतम् अस्मिन् कलशे अधिदेवता प्रत्यदेवता सहिताम् बुधग्रहम् अस्मिन् कलशे आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम बृहस्पतिर्दरः आद्युमद्युवाकृतमज्जनेषु यद्भेदच्च तदस्मान् द्रविणं दे चित्रम् अधिदेवता प्रत्यदेवता सहितं बृहस्पतिग्रहम् अस्मिन् कलशे आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम शुक्रन्ते अन्नजतन्ते यशुरूपाखनिजौरिवासीं विश्वाहिमायवसि स्वदावो भद्राते पूषनिहरातिरस्तुम् अधिदेवता प्रत्यदेवता सहितं शुक्रग्रहम् अस्मिन् कलशे आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम शमग्निरग्निविस्क्रचन्नस्तपद सूर्यः शंभातो वात्वरपापश्चिदः अधिदेवता प्रत्यदेवता सहितं शनस्तग्रहमस्मिन् कलशे आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम कयानचित्राभुवतोति सदारुदस्सका कयचतुष्टयरुताम् अधिदेवता प्रत्यदेवता सहितं राहुग्रहम् अस्मिन् कलशे आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम केतुं कुर्वन्नकेतवेपेशो मर्यापेस्से समशद्ब्रयायधाहम् अधिदेवता प्रत्यदेवता सहितं केतगणमस्मिन् कलशे आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम इंद्रमा पूर्वदिक्पालकम् इंद्रमावाहयामि लोकपालकम् इंद्रमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम अग्निमावाहयामि स्थापयामि पूजयामि। प्रजापतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि। निवृत्तिमावाहयामि स्थापयामि पूजयामि। वर्णमावाहयामि स्थापयामि पूजयामि। वायुव्यमावाहयामि स्थापयामि पूजयामि। कुबेरमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ईशानमावाहयामि स्थापयामि पूजयामि। इंद्रादि अष्टदिक्पालकदेवतामस्मिन् कलशे मण्डपेऽस्मिन् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। अस्मिन् कलशे विष्णुर्विष्णुर्विष्णुः ओम స్పీకర్ ఉంటుంది చూడు, అది కూడా తీసుకో. అదే మైక్ నాది చెయ్యికేసుకునే దాంట్లో ఉంటుంది, చెప్పు మళ్ళీ బ్యాగ్లో. ओम अस्मिन् कलशे दिव्ययोगिनीमावाहयामि स्थापयामि पूजयामि। सिद्धयोगिनीमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुः చైర్ కొంచెం పక్కకు జరపాలా మమ్మీ? అమ్మకి కొంచెం దూరం అవుతుందని చేయి లాగుతుందేమో. ఇంకో టేబుల్ తెచ్చుకుంటే దాన్ని ముందు నారాయణ వాళ్ళు ఉన్నప్పుడు చెప్పేదండి, మర్చిపోతే. ज्येष्ठमावाहयामि स्थापयामि पूजयामि। रौद्रमावाहयामि स्थापयामि पूजयामि। काल्यमावाहयामि स्थापयामि पूजयामि। कलविकरण्ये आवाहयामि स्थापयामि पूजयामि। बलविकरण्ये आवाहयामि स्थापयामि पूजयामि। बलप्रमथिन्ये आवाहयामि स्थापयामि पूजयामि। सर्वभूतदमन्ये मनोन्मनन्ये आवाहयामि स्थापयामि पूजयामि। स्थापयामि पूजयामि। क्षमाकलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम ब्रह्मकलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। प्राणप्रतिष्ठापनं कृत्वा ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुः वह्निकलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। उष्मायै कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। जलने कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। ज्वालने कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। विस्फुलिङ्गने कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। सुश्रियै कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। स्वरूपाय कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। हव्यकलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। कव्यकलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। इति अग्निकलाम् प्राणप्रतिष्ठापनम् अस्मिन् कलशे आवाहयामि स्थापयामि पूजयामि। सूर्यकलामावाहयामि। ओम कंभं तपनी कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। तापिन्यै कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। धूम्रायै कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। मरीच्यै कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। ज्वालने कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि। रुचि कलामावाहयामि
स्थापयामि पूजयामि सुषुम्ना कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि भोगदा कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि विश्वाकलाम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि भोजनी कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि धारणी कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि क्षमा कलामावाहयामि स्थापयामि इति सूर्यकलामावाहयामि स्थापयामि पूजयामि सोमकलाम् अमृतकलामावाहयामि स्थापयामि पूजयामि मानदा कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम पूषा कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि तुष्टिकलामावाहयामि स्थापयामि पूजयामि पुष्टिकलामावाहयामि स्थापयामि पूजयामि रत्यै कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि धृतिकलामावाहयामि स्थापयामि पूजयामि शविन्यै कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि चंद्रिका कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि कांति कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि ज्योत्स्ना कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि श्रिय कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि प्रीति कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि अंगद कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि पूर्ण कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि पूर्णामृतं कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि ब्रह्म कलाम् ओम सृष्टि कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि बुद्धि कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि शुद्धि कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि मेधा कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि कांति कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि लक्ष्मी कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि द्युति कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरा कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिति कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि सिद्धि कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि इति ब्रह्म कलाम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि विष्णु कलाम् जरा कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि पालनी कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि शांति कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि ईश्वर कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि रत्ये कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि कामिका कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि वरदा कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि लाजन्ये कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि प्रीति कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि दीर्घा कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि तीक्ष्णा कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि रौद्री कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि भया कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि निद्रा कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि तंद्रे कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि क्षुधा कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि क्रोधिनी कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि क्रिया कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि उद्गारिणी कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि मृत्यु कलामावाहयामि स्थापयामि त्र्यंबकमिदामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् इति प्रतिष्ठापनं कुर्यात् ओम ईश्वर कलामावाहयामि पीता कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि श्वेत कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि अर्ण कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि असित कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि से सदाशिव कलाम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम औन निरुत्य कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि आम प्रतिष्ठा कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि इं विद्या कलामावाहयामि स्थापयामि पूजयामि